और एक मैं डर जाता हूँ। और बूढ़ा बूढ़ी लड़ पड़े अर बूढ़े नै हाथ कर दिया बुढ़िया कान्या, वा बुढ़िया गई रूस। अर इब अपणे समाज का नियम है, बूढ़ा बूढ़ी छोटल में पार च नाश करणा हो। वा रूसी तो बडले में चली गई। बडले में गई, 3-4 दिन हो गए गई नै, बूढ़े का जी ना लाग्या। बूढ़ा अपणे डोगा लेके पहुंचा अर जाके उन्नै कहण लाग्या, "चाल उड़ै चाल, ठिकाणा ठीक हो है, चाल उड़ै।" वा न्यू बोली, "1 तलाक तो जमा नहीं जा, तेरे बुढ़ापा में घणे हाथ चालण लाग गए।" फेर छोरे नै कहण लाग गया अपणे नै, बोल्या, "अरे घाल दे तेरी माँ नै भाई, आ रह्या हूँ, उड़ै घाल दे।" और छोरा भी हाथ जोड़ कै न्यू बोल्या, "माँ, मेरा बाबू आ रह्या, तू चली जा।" वा न्यू बोली, "ढेड करा, तू भी देख कर राजी ना है, तेरा भी करा मन भर लिया माँ तै, मैं 1 तलाक तै जमा ना जा।" फेर 5-10 मिनट ना बूढ़ा बोल्या, ना बुढ़िया बोली, अर ना वो छोरा बोल्या। फेर हिम्मत सी करके बूढ़े नै फेर कही, "अरे घाल दे तेरी माँ नै, उड़ै घाल दे भाई।" छोरा फेर हाथ जोड़ के अपणी माँ तै न्यू कहण लाग गया कि माँ, जाणा पड़ेगा, आपां छोरी आळे हां, आपां नै नरमाणा पड़ेगा। ओ मास्टर जी। सुणिए भाई, यो भाई सुरेश कहता रिश्ते ना होंदे, रिश्ते बणे तो हैं, पर जीभ कढवा के बणे हैं। एक आधा बिचौला भी काम नै बिगाड़ दे है। एक छोरा घणा सुथरा, कई किल्ले जमीन आवै, बाबू घूंट मारै, अर वो बिचौले के चढ़ गया नजर में। न्यू बोल्या, "रे, ल्या राजेश नै ब्याह दूं।" न्यू बोल्या, "ब्याह दे।" बोल्या, "चाल फिर चालेंगे।" और ले गया, राह में घूंट मरवा ली। इब छोरी काली थी अर जबान का सौदा था माणसां का। आजकल तो जब बस सामान न्यून ते न्यून तितर बितर हो जाए। अर वो सिर पै हाथ धरवा दिया, सिर पै हाथ धरवा दिया, रिश्ता पक्का। बरात चली गई। अर वो फेरा खातर पंडित जी नै दोनों लड़का लड़की बिठाए अर उस लड़की के हाथ उस धोले धोले लत्ते में तै काढ़े। वो कुणबे का माणस जो भी उस हाथ नै देखे, ओए माथा मसले अर उठ के चाल पड़े। कुणबे के को आठ सात माणस उठ के फेरयां भर तै बाहर लिकड़ गए। एक दारू पिए खड़्या बरात में आ रह्या था। न्यू बोल्या, "रे सरीचंद, क्यों कड़ै जाओ हो?" न्यू बोल्या, "आड़ै फेरयां पै गर्मी लागै, हम तो चौपाड़ में जां हैं।" न्यू बोल्या, "गर्मी काल नै थारे घरां भी आओगी, फेर कड़ै बड़ोगे?" ओ मास्टर जी। तो ये होती है ताकत। एक आधी बार जोटा भी ला ले। हाँ। बामडोली का, हयू बामडोली का। ना, बैठ जाइए। अच्छा, गुट्ठा में बैठक। चलो ठीक है, फिर तो गेहूं आना भी काटेगा, इब ककरा। और एक के गेहूं आगे घणे करड़े। उन्नै जाके देख्या, एक किल्ला जमा कुढ़ रह्या। अरे उड़ै तै चाल्या, भाई कमेटी आळे बैठा दो ताऊ नै। के मैं लेण देण बणता हो तो उरां तै डिग जा, पर बैठ जाओ आप, उरला खर्चा ज्यादा करवाण लाग रहे हो आप। हाँ, करड़े गेहूं आ रहे। अर वो देख के अपणे खेत में गेड़ा मार कर सीधा पहुंचा। अर एक कै रुक्का मारया, बोल्या, "रे वजीर, ओ वजीर।" आ लिकड़ के। न्यू बोल्या, "भाई, एक किल्ला घणा करड़ा आ रह्या है गेहूं का, रो काट दे तू।" न्यू बोल्या, "काट दूंगा, 4000 रुपये लूंगा।" न्यू बोल्या, "मैं 4000 दे दूंगा।" न्यू बोल्या, "200 पहले लूंगा।" 200 दे दिए, 200 लेके अपणा चल्या बुद्धि विकास केंद्र की तरफ। ठेके पर जा पहुंचा, 200 की लेके उकड़ू बैठ के पी आया। अर अपणा बीड़ी लाके फेर चल्या, फेर उसका आई ध्यान में बात, "ओहो, तन्नै तो गेहूं काटणे ओट रखे हैं।" जिसके गेहूं ओटे थे उसके बारणे जा पहुंचा नशा में। न्यू बोल्या, "भाई, इतने बोया करो जितने खुद कट जा, मैं नहीं आऊंगा तड़के।" ओ मास्टर जी। अरे शराबी स्याणा हो जाए, शराब तो वो पीवेगा ना जिसमें 90% तै ऊपर दिमाग हो। दिमाग होगा। क्या बात है भाई। 30 आला तो न्यू सोचेगा, बैठते गाड़ी बड़ेगी भाई। और एक शादीपुर का मोटरसाइकिल ठावे सांझ ने ओड पर सी, अर जुलाना मंडी में आके अपने लेके सामान पैग सैग मार के जिब जा। एक दिन वो आया ही था अर उसने आधा लिया, नमकीन वमकीन ली, गिलास लिए, एक पैग बनाया था। इतनी बार में घर तै फोन आ गया के बडूंगड़ कड़ै मरे है, एकली लुगाई के के करूं, या भैंस ब्याण नै हो री, कितने काम छिड़ रे। वा करड़ी बोली, उसने साइड दे ही डाट ला दिया तक, अर अपने मोटरसाइकिल के बैग में घाल दिया अर सारा सामान। अर स्टार्ट करण तै पहले तरली गोज में तै 50 का काढ्या, ऊपरली गोज में घाल्या। फेर मोटरसाइकिल स्टार्ट करी, घर आया। घर आंदे वा पाट के पड़ी। स्याणा था ना, न्यू बोल्या, किम्मे कह लिए पाछे, पहले यो 50 का पकड़। के यो किसने दिया? बोल्या, थारा गाम का वो सतबीर फेट्या था, उसने दिया। इतनी कंधे नरमागी। बोल्या, फेर तन्ने चाह पाणी की पूछी किम्मे? बोल्या, जब तो वार लागी ना, तेरे फोन पर तो मेरा खकाटा पाटे हैं। फेर बोल्या, डट जा, तन्ने भी एक आधा लिया है। अच्छा, सतबीर है। ना, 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 उसी गलत बात नहीं है। न्यू कहे पाछे तो फेर न्यू कहण लागी, पहले नहाओगा कि रोटी खागा? और न्यू बोल्या, मैं तो नहा ए लूंगा। और नहाण बड़ गया और उसने अपनी माँ धोरै फोन मिलाया के माँ, अपने गाम का सतबीर फेट्या थे थारे बटेऊ नै, अर 50 रुपये दे गया। न्यू बोली, ये सतबीर तो कई है, किसका सतबीर? वा कान के फोन लाए लाए बाथरूम धोरै आई। Our new कहण लागी, सतबीर किसका बतावै था? न्यू बोल्या, बल्ले का। मार दिया तुक्का। फेर आई के माँ, बल्ले का। बोल्या, वे मांगे का सतबीर है, रामफल का सतबीर है, बल्ले का कोन्या। एक बार तू न्यू बूझ, घर कुणसी गाल में है? फेर आई कान कै लाए लाए, बोल्या, घर कुणसी गाल में बतावै था? न्यू बोल्या, बिचली गाल में कह था। ये बिचली गाल तो तकरीबन गामां में पाओगी, कुणसी न कुणसी नै बिचली कंधे पाओगे। और नहा के बाहर लिकड़्या, रोटी त्यार थी, रोटी खा ली, चादर ताण गया, वो सोवे। और दोनों माँ बेटी 12 बजे ती सतबीर नै टोहेगी, उसका कोई जवाब।